कौची कहाला चाचा? काहे थौ कि पुरनका ट्रैक्टरवा दे दे हमरा खेती बाड़ी करेबे ओरा से। खेती बाड़ी करे ला है तो तोरा दिक्कत कोची होवे थो? बोल दिल करा करा हमरा जोतावे उतावे ले रहल करोता, भेज देवे ड्राइवरवा जा करके जोत देता है। पुरानका ट्रैक्टरवा दे देना हमरा, नयका ट्रैक्टरवा रखे ने। इन साल खेती बाड़ी सब अपने से करवा रही है तो बड़ी काम पड़ते ट्रैक्टरवा के। ठीक हो ले जा, का दिक्कत है। ऐसे दोनों ट्रैक्टरवा हमरा भिरी रहा ले तो बालू उलू में चलवावा लिए, ऐसे भी तो तोहरा भिरी खड़े न रहतो। खाड़ा कौची रहते, खेती बाड़ी से फुर्सत मिलते है ये ना। तू देखिया ही ने लंबा खेतिया हो गले है। जाए थी और ड्राइवरवा से भेजवा दे। ठीक हो जा ने भेजवा दहिए। देखनी बड़ी माय बाप माना नहीं असली रूप दिखा दिल थुन ने। पहले घर से निकलल थुन, फिर नया नौकर रखल थुन, आज आकर के ट्रैक्टरवा मांगा हो, कल नयका ट्रैक्टरवा मांगता हो, परसों बोलोरवा मांगता हो। 7 साल और से खन के गार झार नहीं सब भुला गेल थुन। भुला न गेले तो ऐसी बड़का अइले दुआरिया पर चढ़ के ट्रैक्टर मांगे। पहले से एकरा ट्रैक्टर के जरूरत ना हले, अब बड़का कान कौची ट्रैक्टर के जरूरत रह आ गेले। तोहानी चुप रहा, ओकर हाइये है तो दे देवे, दिक्कत कोची है एकरा में? दिक्कत ना है रे, 7 साल ओकर नौकर आनी जे अपन घर से बढ़ करके ओकर घर में सेवा पानी कैनी। जरा सुन कुछ बोले दिना जी देखा न ऐसे हो रहा ले, और दिना जी के भुला गेल थी। अच्छा छोड़ा ने, भुला गेल थी तो भुलाए दहा, सबके अपन अपन कर्तव्य है, हमर जे कर्तव्य है से कैलिए। एने कहाँ से आवे था अभिनेश्वर भैया? गेलियो हल जरा चनेसर भाई हो, और सब धान धूरा रोपा गले? हाँ हमर सब रोपाइए गेलो। काहे लगे हल, कुछ काम हलै? गेलिए हल पुरनका ट्रैक्टरवा मांग ले लिए हो, खेती बाड़ी करे में बड़ी दिक्कत होवा है। दू दू गो ट्रैक्टर दे दिल के है, बाबू साहेब राज करे है, एगो रुपया लेना है न देना है। नहीं, ठीक करना, अपन खेती बाड़ी करिए और दुआरी पर लगा दिए, कम से कम शोभा तो रहती ना हो। 10 आदमी देखती तो कहती तो फलन में तो ट्रैक्टर रख ले है। हमर बस चले तो बहन के ऊ ट्रैक्टरवा बोलोरवा में हिस्सा ले लिए, खाली बेटवा पुतोहिया मन बढ़ाई अथी की। तोर है और तेरा में हिस्सा लेवे के कौन बात है? तू तो जब चाहमी तब ले लेमी। अरे मरउआते पर न देले ही हो। मरउआते पर न दिल के हो, आउ कौरा औकात हले चनेसरा वाला के कि ट्रैक्टर और बोलोरो खरीद लेते हाल, खेतों बेच के खरीद के। अच्छा ला, दोस्ती और रिश्ता अपन जगह पर है कि हिसाब किताब आदमी के साफ सुथरा रखना चाहिए। यही सब एक दिन लड़ाई के जड़ बना है। नहीं, कहाँ ही का गाला ट्रैक्टरवे मंगा लिए से सब बाले बच्चे का अखर पढ़ कि हम चेहरवे से नहीं देखे थलिया। करे दा दवाई कड़वा होबे कराए, लेकिन आदमी ठीक तो भी हो रे सो भाई। आए माँ तम्बाकुआ पिया हा त एकरा से निशा लगा हो? निशा लगा है, पेटवा में बड़ी गैस बनावा है, से रस पिया ये की। त हुकवा पिया हा त ठीक रहा हो? तरा है ना पहले जरी बौ बौ करत रहल करल करा हलिया, देखा ही अब करा हिया। हमरो मामा बचल करा ले त ऐसी हुक्का पियल करा ले चाची। हमू नहीं पिया लिए बेटा, त कोई बतैलकी कि हुक्का पिए से गैस नहीं बनावा है, त देखी पिए लगलिए तो ठीक रहा ही है। आए रे बाबू, तोरा ट्रैक्टर चलावे आवा हो रे? काहे ले चाचा, हम ट्रैक्टर चलावा ये ना है, हर साफ जोत ले ये लेवाहा का। लेबे ल का, हमर ट्रैक्टर ना है रे, दू दू गो ट्रैक्टर है, बैना पाट देलती है त जो दिनवा के का करके लियो चाबिया मांग करके पुरनका ट्रैक्टरवा ले आओ, अपन खेती बाड़ी करावे दुआरी पर लगल रहते। ई सब काम तोरा कौन करे कहल को ट्रैक्टर मांगे? समय पर बेचारा सब दिन जोत कोड़ देवे कर रहथुन, 1 रुपया कहनो मंगालथुन ने तोरा से हाइये ना, और ट्रैक्टरवा घरे ला करके खड़ा करके कौची करवा हा? हुआ रहा है त बेचारा बालू उलू में चलावा हथिन, दू पैसा कमा हथी। चुप रह, 12 मास कमाओ से कै रुपये तोरा दे दे नौ छौ गिन के। हमर है तो मांगबे ना है, छोड़ देबे ओकरे ही, सब संपत्ति दे दे ही न ओकरे, उ तो वैसन खोजबे कराओ कि सब हमरे दे दे। हम देलिए है कि दिलकावा है तोहर बेटबे, और इतना दिन से देये देला है त मांगे काहे लगे लहा हल? और मांगला हा त कितना जबूर लगले हो सब बाले बच्चे के। अब हमरे संपत्ति हमरा देवे में ओरा जबूर लगते तो लगे दही, ओकरा से हमरा का दिक्कत है? जाई जाई ना रे, लेकर के आवे नहीं तो खड़ा होकर के मुँहमा कोची देख रहा है। देखिए ने ई बतिया जनता थू बाबू के पापा तक कितना बोलता थू, अपन मन से जे कैले चल रहा है। चुप रह, अपन मान से कहले चल रही तो का गलत कहले चल रही? हमर संपत्ति आले तो मांग ले लिया, जना जरूरत ना ले तना रख ले, अब हमरा जरूरत पड़ गई तो मांग ले लिए, तोरा जबूर होवा है तो होबे दही। मंगला हो ट्रैक्टरवा तो बड़ी कुछ कुछ आत होता, तू बुढ़वा बुढ़िया घर ही आलथी। घर ही ना आलथी तो कहाँ आलथी, कुछ कुछ आइत रहे चाहे बुझ बुझ आइत रहे, हमर संपत्ति हले तो मांगबे ना है, छोड़ देबै। हेलो दीना जी। हाँ गुड मॉर्निंग मैडम, बोलिए। कह रहे हैं कि पापा गए थे ट्रैक्टर मांगने के लिए। हाँ एलथी हल कहलथी कि पुरनका ट्रैक्टरवा हमरा दे दे, खेती बाड़ी करे में बड़ी दिक्कत हो रहा है, तो हम कहली ले जा, का दिक्कत है। ई सब खाली अपन मन से कैले चल रहल थी, पता न कोई बहका दिल की का। हमन बदल ना सकर है दीना, हमन नहीं कुछ कहलियो है उनका, और न बाबू के पापा कुछ कहल थी। बाबू के पापा ई सब बतिया जनता थी त जाना है जारी सुख बोलता थी पापा पर। कोई दिक्कत ना है, ले जाए दहने। तू कहा है न दीना, जखनी से हमरा फोन कैलथू है तखनी से हमरा खुदे अपने आप में खराब लगे थो, तभी तोहरा पर हम फोन लगैलियो कि बतावा तो का कहता थी दीना कि पहले तो हमरा औरतिया के बहाना लगा करके घर से निकाल देल थी, अबरी ट्रैक्टर मांगे आयल थी। छोड़ा हटावा न, ई सब बात होते जाते रहा है, एगो ट्रैक्टरवा है ने ओकरे चलवेबे, ई सब बात ना कहिया है साहब के। आपको कहने से हम नहीं कहेंगे, हम अभी तुरंत फोन करके कहते हैं। ये बुढ़ाठिया के अबरी काजनी कौन कान भरा है, से केकर कान में उड़ल चल रहा है, कोई नहीं कुछ बोले हैं दीना, ये अपन मन से ट्रैक्टर मांगने गए थे, आप विश्वास तो करिए। अरे हम सब समझ रहे हैं, आपको कहने का जरूरत नहीं है, आप अस्थिर रहिए ने। वो ट्रैक्टर मांगने आए, हम बोले कि ले जाइए, कोई दिक्कत नहीं है। भेजे हैं लेवरवा के, ट्रैक्टर अभी नहीं दीजिएगा, समझ गए। पहले हम साहब से बात करते हैं, वो का कहते हैं ना कहते हैं, उसके बाद हम आपसे फिर बात करते हैं। अरे इतना छोटा छोटा बात खातिर आप भी जो है ना मैडम, काहे साहब के टेंशन दे रहे हैं, छोड़िए हटाइए नहीं, सब होते जाते रहता है। आप कहते हैं न दीना जी, छोटा मोटा बात नहीं है, समझिए तो बहुत बड़ा बात है, यही न छोटा मोटा बात से आदमी के रिश्ता खराब होता है। कहते हैं कोची मैडम, पहले एगो हमरा ही भविष्य था, अब आपको कि यहाँ एगो भविष्य पैदा हो गया, अब रिश्ता हमारे घर और आपके घर के बीच बनने नहीं देगा मैडम, हम समझ रहे हैं लोग लगा हुआ है। लोगों को लगने से का होगा दीना जी, हम न जानते हैं कि आप हमारे लिए कितना बड़ा त्याग किए हैं। छोड़िए हटाइए ना मैडम, बीत गया बात गया, आप जानते हैं हम जानते हैं, लोग नहीं ना जानता है, जब खुद घर के ही लोग नहीं समझते हैं तो दूसरा को क्या कहना है। ऐसे कैसे हो जाएगा दीना जी, रुकिए हम साहब से फोन करके 10 मिनट में आपसे बात करते हैं, रखते हैं। दीना भाई ट्रैक्टर के चाबी देवे ला कहलथुन है चाचा। हाँ ट्रैक्टर के चाबी दे थी, रुका ला देखा ओती पजी गड़िया लगल हो, देखला है ने, चलावे आवा हो ना गाड़ी जी। हाँ चलावा ये ना। ठीक हो तो लेकर के जा, और काम धाम बढ़िया से कर रहे हैं ना जी कि कोढ़िया करते हैं। नाय भैया काम तो कराई कि चाचा नाम ले अथिन पूछिया ने। ईमानदारी से काम करिए, अपना घर नियन। ठीक है जाइए। बहन के अपने लूट लूट के बन गनी और दूसरा का प्रवचन दें कि ईमानदारी से काम करिए ही। हाँ नमस्ते जी। हाँ नमस्ते, बोलो क्या समाचार है? सब ठीक के हो, कह रहे हैं कि आपकी पापा बौरा रहे हैं, जरा उनको समझाइए बढ़िया से। काहेला कौची होलै? हो तो कोची बिना केकरो कहे पूछे दीना ही जाकर के पुरनका ट्रैक्टरवा मांग लेलथुन कि ला हम अपन दुआरी पर खड़ा रखबै, अपन खेती बाड़ी करबै, दोनों ट्रैक्टरवा तू ही रखमी। पागल हो गले पापा का, ओकर मती खराब हो गले का? ट्रैक्टर वाला करके यहाँ खड़ा करके का करता है? खेती बाड़ी के काम हुआ है तो आ करके दीना अपन सब जोतिए दे है। वही ना, खेती बाड़ी के काम रहता है तो दीना जी खुद आकर के जोत पोत देवे करते हैं, 1 रुपया बेचारा मांगो नहीं करते हैं, और यहाँ ट्रैक्टरवा ला करके खड़ा करके का करेंगे? जरा उनको बढ़िया से समझाइए, कोई लगता है कानून भर दिया है जैसे तैसे बोल करके। अच्छा पापा घर ही हैं, जरा बात कराओ। बात करवाते हैं, लाइने पर रहिए, जरा उनको बढ़िया से समझाइएगा। दीना बेचारा बालू उलू में चला करके कुछ कमाते हैं, घर वाला करके खड़ा करके का करिएगा? अच्छा बात करवाओ ने, हम समझा दे। नहीं हथू लगा कने तो चल गेल थू, पापा कने हथिन मम्मी? ना हो घर लगा मैदान कर गेलो है बोतल उतल लेके। नहीं है, मैदान करे गए हैं, आते हैं तब बात कराते हैं। का मंत्री जी और सब बढ़िया? ट्रैक्टरवा में ऐसे कौची कर रहा है? ट्रैक्टरवा ले जाए ला भैया, देखा न चालुए न होए थे, बहन के कौची हो गेले। चालू होते ना, बढ़िया से चालू करा ना, ठंडा ले ढेर दिन से खड़ा है से की। और सब बढ़िया हो ना? 10 अंगरी घी में हो ना ई घड़ी? का घी में रहतो भैया, ना होवे तो जरा तेल दने चालू हो जीता है। बहन के खूट आंधर है का? ट्रैक्टरवा दूगो टेला जीता है। बहन के चालुए न हो रहा है, पता ना कौची हो गले, खाली खिट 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 कर रहा है। अच्छा छोड़ा हटावा ने, चालू कर देबो, टेंशन तू काहे ले रहा है? कहे थियो ना कि मलकिनिया माना हो बढ़िया से। माने कौची का? मलकिनिया से तेल लगावे का? हमरा लेबर हिये ते लेबरे नहीं न मानता थी। अरे धुर नंदुआ, मलिकवा रहा विदेश, तू मलकिनिया के पटा ले। दिनवा रहा ले तो पटैले हले कि ना, वैसी तू भी पटा ले, माले माल बना देता। तोहन ऐसा दिमाग हमरा दे रहा है कि नौकरियों से निकलवा दे भा। बहन के बांदरा प्रेम से नहीं कही थी, का जबरदस्ती धर ले मी। अच्छा ट्राई कार्रवाई कहलाता, कोई भी काम धीरे धीरे न होता है। अब रगड़ देनी ने, चालू करके देखी, अब चालू हो जीतो। देखी चालू हो गेले ने, बैटारिये करंट ना दे थले हो। चल पापा के दे थी ला बात कर है। हाँ हेलो। हाँ प्रणाम पापा। खुश रहो, का समाचार है? सब ठीक हो। काहे तू के ट्रैक्टरवा काहे दिना से मांग गेला पापा, एकदम न दिमाग काम करा हो। साला आग लगा करके धार देने सब तक काहे कमा रहा है, हमार ट्रैक्टर में तो मांगवे न रे। ऐसी ला करके ट्रैक्टरवा दुहरिया पर खड़ा कर देबा त का फायदा हो? तो दिनवा ही रहा है त बेचारा बालू उलूम चलवा है, 2 पैसा कमा है, जरूरत पर हो तो तोरा ट्रैक्टरवा ना देहो, मना कर देहो। माना न करा है त का हमर संपत्ति से कमा रहे त का हमरा 1 रुपया दे रहे है? हम ना देबे ओकरा पुरानका ट्रैक्टर, बोल दिया ही। अच्छा ठीक होता, ट्रैक्टरवा ले ले से ले ले है, आगे आओ ना कुछ बोलिया है। ऐसा में आगे चल के कहे लगिया कि नहीं का ट्रैक्टरवा में हमर बेटवा आधा पैसा दिल को है, बलोरो में आधा पैसा दिल को है, तोहरा इस सबसे का मतलब हो? अपन बढ़िया से खा पी आराम करा। साला आज भागो संजोग से 2 रुपया कमा रहा नहीं है तो उड़ रहा नहीं है, बड़का दाता दानी हो गई है। थानवा में फंसनी तो 4 लाख रुपया गिन करके देनी, तू कै रुपया तोरा दे दिल को रे? ओकरो बेटा फंसल तो कम से कम आधा पैसा ओकरा देना न चाहिए। सब घरवा दुआरवा लिख दही ओकरे, हम काहे ले बोले जीवो, हम कुछ न बोलवाओ, हमरे कमाई पड़ रहा है। अच्छा छोड़ा न पापा, आप जे दे दिली से दे दिली, अब ओकरा पैसा देवे जाए थी, देल चीज मांगे में ठीक ना लगे पापा। ठीक नहीं लगा हो तोरा अपन चीज मांगे में, आज समयवा ठीक हो तब ने बेटा, जना समयवा गिर जीतो ने तो वही अरबा से तू 10 गो रुपया मांगने से नहीं देता हूँ नहीं देता, तोरा हम लिख करके बता दे आओ। अच्छा छोड़ा हटावा ने, जहिया समय गिरते तहिया देखल जीता है, उतना भी समय ना गिर जीते पापा कि केकरो से मांगे के जरूरत पड़ते हमरा। भगवान करो तोरा जिंदगी भर कमी ना हो बेटा, लेकिन जे तू कमा रहा से एकरा संजोग करके रख, समय बदलते देरी नहीं लगा है, सब दिन एक नियन समय नहीं रहा है बेटा, सांझ होवा है तो बिहान होबे करा है, ज्यादा दाता दानी मत बन। अच्छा ठीक हो पापा, तोहरो बात हम माने थी, लेकिन इतना जल्दी ना उबिया जा, ओहू बेचारा ई घड़ी अपन घर से परेशान चले थे, जरी राहम कर। राहम कोची करिए रे, वो परेशान है दूसरा कोई नहीं परेशान है। ओकर बापा में वह जेकरा सेकरा तर कहल करा हला कि आय हमरे बेटा के बलौगत पर ओकर बेटा विदेश कमा रहा ले, ओकर घर चल रहा है, आज ओकर बेटवा हमरा से चल गए तो का हमर घर बार नहीं चल रहा है, हमर बेटवा विदेशवा नहीं कमा रहा है। बस यही बात के हमरा दुख लगलो बेटा, जा करके हम ट्रैक्टर मांग ले लियो, बात हो साफ। अच्छा आज के बाद नहीं कुछ बोलिया, हाँ चुप रहा। चाहिए तो नहीं तब काहे ओकरा से हम बोले जीवे नहीं बोलवा, लेकिन क्या दिया ही कि ट्रैक्टर अब ओकरा ही नहीं जीते, काहे ना हमर दुआरी पर खड़ा रहते गनौरा फेंकवे एकरा से। अच्छा ठीक है, दिनवा के हम फोन करके बोल देवे कि ट्रैक्टर तोरा ही अब ना जीतो, ठीक हो तो रखाइयो। ठीक है रख दे, ट्रैक्टरवा सीधा करके लगा दे, सीधा करके और आगे ला आगे ला। ई बतिया कौन बोल हले कि हमरे बेटा के बदौलत ओकर बेटा विदेश कमा रहे है, ओकर मैया की बजिया? ओकर मायवा बापा दोनों बोला थी, आओ का एगो बोला है। साला हमरे पैसा से का कर लेला को हम अनिए के गिदड़ भाम की देखावा हथी। छोड़ा हटावा ना, एक के बतिया के कहला फीच रहला है। हम फीच रहा है। अरे जो 10 लीटर डीजल लेकर के आओ, ऊपर तड़िया पर जोतवा करके कुर्थी बुना दही है, 5 किलो कुर्थी भी ले लिया। आगे दही पैसा कितना देवे कहा है? दही ने 2500 हो जी तो न इतना मेरे। अब कुर्थिया कैसे किलो दे तो जाही से न पता चलता है। जे हो तो से ले लिया, एकरा बहन के 100-150 रुपये से किलो कम दे तो कुर्थिया। हाँ बोला। कहा रहे न दीना, पापा के लगता है कोई सिखा पढ़ा दिया है, ट्रैक्टर वो लेकर के चल गए, तू टेंशन ना लेना। दाद तेरी हमरा काल थी कि पुरनका ट्रैक्टरवा दे देता, हम दे दिलिए, हम काहे टेंशन लेवे। दुश्मन हमनी के पीछा नहीं छोड़े था तू दीना, अभी भी हमनी दोनों के रिश्ता खराब करे के चक्कर में लगल हथू। दाद तेरी के तू ठीक रहबा हम ठीक रहबे ते दुनिया काने का कर लेते है। हम साफ कहा यो कि तोहर संपत्ति से हमरा कोई लोभ ना हालो न जिंदगी भर रहतो। तुझे हमरा हाथ उठा करके देला है से हम रख ले हियो और बढ़िया से सुरक्षित से रख ले हियो। तू जहिना मंगवाहा तहिना हम तोहरा वापस कर देबो। चाचा मंगलथी हम खुशी खुशी दे दिलिए, पूछा तो हम कुछ बोले गेलिए? नहीं नहीं अब ना कुछ बोलता थू, हम समझा दिलिए है। जाना ही जहाँ हम कुछ बोलवे तो तुरंत कह लगता थी कि ले लगा अब हमार कुछ वैल्यूए ना है। नहीं नहीं काहे ला कुछ बोलवा हा, छोड़ दहा। जाना है अभी धनेसर चा फेकन चा के बीच में चचवा के खूब दोस्ती चल रहा है। देखा ये संझा के बैठ के तीनों खूब गांजा फूक कहा थी, लगा वो खानिए कुछ कानून भराल थी है तब ऐसे कैल थी है। आओ का तोर गोतिया ना सुधार तो दिना, एकदम हाथ धो करके तोर पीछे पड़ा ला थू, तोर मेहारू के बिगाड़ दिल थू तो उसे उसे कर का अब वो सुधर लो तब भी हमारे बापे के बिगाड़ दिल थू, सब तोर जालन से ऐसे करत हथू दिना, और कोई बात ना हो। Oh, no! हम सब समझे थी लेकिन का करिए, पीठ पीछे वार करे वाला के कोई हिसाब किताब है। मुँह पर बोलती तने जवाब दिया है। अरे मुँह पर बोले के औकाते नहीं है खाने के, तब बोलेगा कुछ ही खाली हुर पेच करेगा और कार भी रहा है। करे दहा करे वाला के का करिए, मारे वाला के लाठी पकड़ाए आदमी, बोले वाला के मुँह पकड़ लिया है। चलो जलने वाला के जलने दो, कोई बात नहीं भाई, तुम्हारा साथ है, अपना काम करो आगे बढ़ो, हमको यही कहना है। चला ठीक है, तुम्हारा आशीर्वाद हमरा जिंदगी भर मिलत रहा, यही हमरा लिए काफ़ी है। हमरा धन दौलत से कोई लोभ ना हो। धनेश्वर भैया जे हमनी सोचे तनी से बात ना हो, मामला बिगड़ले है कि देखली कि आज विनेश्वर भाई रही से पुरानका ट्रैक्टरवा लेके चल गए मांग के। देख फेकन भाई, रिश्ता बिगड़ गया के बाद बनने में बड़ी टाइम लगा है। आप सोच लेते चनेश्वर भैया के विनेश्वर भाई हमारे घर के रिश्ता पहले ही बनल रहे तो ये अब होवेला बात नहीं है। पहले ले एगो के पुतहू ढुकल, अब दोनों के ढुक गए, समझा ही नहीं। तबरी विनेश्वर भाई काबड़ा ले जीव से हमरा मिले से कहत ना कि अभी तो पुरान के ट्रैक्टर वाले जाती थी मार देता है ने, हमार बस चले ना तो नयको ट्रैक्टरवा में हिस्सा ले लिया बलोरवा में, लेकिन हमार बेटवा पुतो यहाँ हमरा लगाइबे ना करथुन। ले लेने का है बहन के एकरा लंगे बना दे, ठीक है। बड़ी चौरभर हो गई थी पूरा परिवार वे। Oh, no! जहिया दिन में चौड़ा के घर से निकल का दिन तहिए कर समय गिर गए हो, देखिए ना जितना कुछ दिल का दिन से सब में से हिस्सा ले लेता है। ले थे कुछ एकरा बहन के ओकर संपत्ति लूट लूट के बनल के तो लेते ना है। लगा ट्रैक्टर वाले ले चल गए ना, का जाने हमरा ना पता हो, ट्रैक्टर वजा पर ना है लगल। कहाँ है कल नयका ट्रैक्टर वाला लगल है, पुरनका लगल चल गई की निर्बंसा के ले जाए में शर्मो न लागले कि जहना पारल हरल हले तहना अपन बाप नियन ले जाके गया डॉक्टर से देखैलकै इलाज करबैलकै, और आज बिसार गले गए खौका के समैया निकाल गए ता। अरे नहीं तू जाना है प्रिंसरा के बड़ी भीतर गोइया है, अंदर से जलन खोर है, बेटवा पुतोहिया दवाई रात से। अच्छा निर्बंसा एगो नौकर ले लेलके त उड़ रहे ने, देखबे ने कितना दिन नौकरवा काम देते से। Oh, no! साहब थुथुर मुही लेकर के बैठ गए, समाज में आ रहा है। अभी तो पुरानके ट्रैक्टर वाले लो है, फिर नयको ट्रैक्टर में आधा हिस्सा लेता हूँ, फिर बोलोरो में आधा हिस्सा लेता हूँ, थथुनवा से फाड़ ले रही। एक बात कहियो बाजी, कहो तो तुहानियों के लगतो दुख। दूसर के संपत्ति होवा है तार के छा, आज रहतो त कल ना रहतो। ई का धोखा देलको ना, बड़ी विश्वास कर हला तुहानी। साहब तोरा चलते होले बंदर बुही और प्रवचन सुनावाही। तू ऐसे करथिन लोगन के नियत बदलते हाल। इतना गाँव घर वाला तो लाग गेलथिन, हमार घर ओकर घर के बीच रिश्ता खराब होले हाल और ना होते हाल। सब तू ले दे करके बैठ गई। चुप रहा, हम कौची ले दे करके बैठ गेलियो। हम जैना ढुकालियो लोहने हमरा पता चल कि इतना संपत्ति देले ले है, तो हम जैने समझ गेलिए देले है तो कोई लोभे से देले है, वो एक न एक दिन जरूर लेता है। हम दूसर के बेगारी काहे ला करवे, अपन एक के रुपये कमाए संतुष्ट रहवे। ई का बेगारी करवा की घड़ी बुढ़ो बना रहलो है ना। निर्बंसा बुरबाक बनाइए रहले कि कहाँ इनको चिजारी गो से हमार बेटा ओकरा ही बेगारी कर का अपन घर परिवार ने सब बाले बच्चे के सेवा कर का झुनझुना थमा की घड़ी मांग रहा थी तो जबूर ना लगता। छोड़ हटाओ एक बहन की सब बात खत्म कर, जे करले से ठीक है करले, एक इंसाफ भगवाने करते। तेलवा गाड़िया में डाल दियो चाचा। अभी काहे डाल में रहे थे ना, खाना उना खा लेते के तुरी डाल के चलबे खेत पर। चला ठीक है, भूख भी लग गए, खा ले है। कुर्थिया बड़ी महंगा दल को चाचा, 200 रुपये किलो। अब कुर्थी जल्दी कोई उपजावा है रे, ऐसे महंगा दल को की। और तेलवा लगाओ काम लेनी रही 10 लीटर। ओह नो, डीजल स्पीड वाला ले लिए चाचा, से थोड़ा काम होले है, एकरा से इंजन जल्दी नहीं खराब होवे और माइलेज ज्यादा दे है। यही डीजल डालना चाहिए हर गाड़ी में ना। तो ये ठीक न है, इंजन ना होते खराब जल्दी। इंजन खराब हो जाते तो जाना ही कितना पैसा लगते बढ़ावे में। जाए जाए ना जल्दी खा करके तैयार हो ने चलना, उतना जोत करके बुनिए देवी की। बहन के तोहन के चरा देना तो हमरा बामा हाथ के खेल हो। डीजलवा तो काम है 7 लीटर लेवे कैलियो है। जाए जाए ना तो सोचा ही कुछ, जल्दी खाना खा करके चले ना। तुरंत खा लिए, टेंशन का ले था। हाँ प्रणाम चाची, और का समाचार हाव? हाँ खुश रह मैया, सब ठीक हाव। अपन का? हमरो सब ठीक हो चाची। धान रोपा गेला और हमर घरे दने के का समाचार है? सब ठीक है मैया। कहे थी कि दादा के मोबाइल पर फोन लगाई थी से उठाते ना हथी। बेटिया के मोबाइल बांध है, जरा बात करे ला, बात करा देता हन मैया। चाची ओकरा ही से हमरा बोल चाल ना रहा है, ओकरा ही हम ना आवा जाही। और सुरुचिया से बात कैला तो हमरा खुदे एक आध महीना हो गेल है, हम बात करावे ना जाबो चाची। बात करावे में का है गे, ना हो तो कोई लैकन के भेजवा करके मैया के हिये बोलवा ले, जरूरी बात करला है बेटा। का जानी काने हमारा आधार कार्ड वा रख दिल के से हमरा से मिलते ना है। ना हम ही सुरुचिया के बुलाएबो न करबो चाची, धाई लोकर सास बिगड़ल हा, जहाँ देख लेतो कि हमर पुतोहिया हियाँ आयल है त तुरंत लड़ाई कर देता। Oh no! के हमर समधिन बिगड़ल है चांदनी, ऐसे तू काहे बोला है? हमर समधिन एक नंबर के हथिन, चमनिया मुस्कान मारा हथिन। हाँ प्रणाम चाचा, आभा ना तोहरे तो बुलावे थथुन। हम आवे ने बेटा, तो समधिन एक गोड़ पर खड़ा रहा थीन, बड़ी मान आदर करा थीन बेटा। Oh no! हक कोड़ फूटा बड़का तोरा मान आदर करा से हमहू जाना हिया, गोड़वा में तेल लगावा तोर। ठीक हो ता रखा हियो बेटा। ठीक हो चाची। ला ला ना चाचा, बूढ़ा मधेसा थोड़ा कामे देबो तोहरा की, जरा नीमक ले लिया चाची। अरे बूढ़ा मधे साहब ने हो गई बेटा, जवानी में जब तक 2 बोतल ने पिया लिया हमरा निसवे ने आवाल है। अब तो पा भर के मेहमान हो गई, पा भर पिया ही अपन पड़ जाइए। इसलिए ने तोहरा काम कम दै थियो। ला उठावा ओकरा से ले लियो पतार के से, कैसन दारू दिलको है? ठीक हो नहीं दारू ठीक दिल को है, वो मीठा काम दिल करल करा, इसलिए ने कहा कोकरे से लावल करल कर। नाय बता दिला है हमरा से, रोज ओकरे से लावा हियो, नाय रहा ओकरा तबे भला के दूसरा से लावा हियो। नीमका के न रखनी है गे, नीमक मांगे थी। नीमक उ घरवा में अनवारिये पर न रखल है, के मांगे हथिन नीमक? ओ खानिए दोनों खाए पिए हथिन से कहत हथिन कि नीमक काम हो, जरा नीमक दे। एक बात कहियो माँ, पापा बड़ी बुरा आदत धर लेल थुए, जरा उनका डांटा तू। डांटिए कौची, आज का वो नया पी रहा है, सब दिन तो पीते आ रहा है, आज यात्रा में छूट जीते लछनिया। उ बात ना कहे थियो माँ, हमरा कहे के मकसद है कि मालिक और लेबर जब एक साथ खाए पिए लगता है तब मालिक और लेबर में अंतर कौची रह जतै। जरा उनका समझावा, बड़ी गलत आदत धर लेलथिन है रोज एक साथ खाए पिए वाला। उ लेबर है त अपन पीते कि का करते से कर हम मालिक ही आए, ओकरा रोज दारू पियाना जरूरी है। ता हमरा कौची समझावे का, तू ही समझे, यही लेबर वो छोड़ा ऐसे बड़का पिया के खूब पोट पोट के पिया है। चाचिया कहलिए जरा नीमक लावे से नहीं लेल के भुला गले का हो, जरा चाल रहा तो। कहने के नहीं राहुलवा के मामा नीमक लावे काली से ना लेनी भुला गई। आवे थी ना नरोटवा चिराना है ले कितना नीमक खाई, ऐसे तो बीपी हाई रहा, ऊपर से नीमकवा खाई तो हाई होई तो कोड़ फूटा। हमरा काहे ले दे देनी, हम मांगे थाली ओ मांगे थाली छौड़ा एकरा ने दे। हाँ बोला। और का समाचार, खाना उना हो गेलै? खाना उना अभी नहीं हुआ है, पापा ये सब खा रहे हैं। कह रहे हैं राहुल हॉस्टल से फोन करवाया था, कल मिले चल जाना और कुछ खाए पिए वाला सारा सामान ले लेना, लगता है घट गया ऐसे फोन करवा रहा था। चल जाएंगे कब पैदल, दिना रहते थे तो मोटरसाइकिलों से लेकर के चल जाते थे, केकरा जरूर जाएंगे। और लेवारवा छोड़ा के गाड़ी नहीं चलावे आता है, चलावे कर है, चल जाना साथे। हम न जीवो एकरा जोरे, इ पागल नेन कर रहो, कहीं गिरा उरा दे लगता गोड़ हाथ टूट जात। गिरा देते कैसे, का गाड़ी ना चलावे अब ऐसे गिरा देता है। अब ना जी माही ओकरा जोरे तो टोटो से चल जी। हाँ हाँ हम टोटो से चल जीबो उ कबूल हो, लेकिन हम एकरा जोरे न जीबो। कहे थियो कि जरा सा पापा के समझावा। आबरी कौची कैल के पापा फिर कुछ बोला ले दिनवा से, हम समझा देवे कैलिया हाल। नहीं दिनवा से नहीं कुछ बोला हथू, कहे थियो कि लेबरा से रोज दारू मंगावा हथू घरे, और दोनों बैठ करके एक के साथे खूब खा पिए हथू और बरर बरर कर हथू, हमरा नहीं ठीक लगा हो। ता तू काले टेंशन नहीं हो, खानी अपन खा पिया थी, तू अपन एगो रूम में बंद रहल कर, ओ खानी बाहरे न खात पियत होता थी बरांडवा में ने। हमरा ई ना कहे के मकसद हो, हमरा कहे के मकसद हो कि जब लेबर और मालिक एक के साथे बैठ के खाए पिए लगतै त मालिक के इज्जत का रह जितै, फिर लेबर माथा पर न चढ़ जितै जी, हमरा ई कहे के मकसद हो। खैरी तो बात तो ठीक कहनी, समझा दे पापा के ई घड़ी ना बिहने, ई घड़ी तो पीले होता तू। पीले है कौची, रोज साथे दोनों बैठ करके खा पिया थुन की, हमरा ठीक नहीं लगा हो, और जरा बिहने समझा दिया है उनका बढ़िया से। ठीक है हम समझा देवे, तू टेंशन ना ले, जाए थियो हमू खाना खाए रखाइयो। अरे कहने गया लाओ दो खाना दो, खा करके सोतेंगे। छी छी रामा लगा है दारू पीले है हाजी। दारू पिएंगे नहीं तो फिर जिएंगे कैसे डार्लिंग, तुमको कोई दिक्कत है तो बोलो। दिक्कत कैसे नहीं है, दारू पीने से लीवर खराब हो जाता है बाबू सोना, आपको समझदारी नहीं है, आप तो खुद पढ़े लिखे हैं। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। कौन ऐसा गम हो गेलो है कि तोहरा दारू पिए पड़ गेलो है, यरनिया के याद आवे हो? यरनिया, हाँ रुको अभी हम उसको तुरंत फोन लगाता है, तुमको कोई दिक्कत नहीं है डार्लिंग? हमरा कोई दिक्कत ना हो, बात कर ला, हम चल जाइयो यहाँ से, बहुत दिन हो गेलो है बात कर ला, वही से तोहरा गम हो गेलो। अच्छा ठीक है, तो अभी हम तुरंत फोन लगाता है। हाँ हेलो, का दीना जी आज बड़ा रतिया में याद आलियो? हमें तो अपनों ने लूटा गैरों में कहाँ दम था, हमें तो अपनों ने लूटा गैरों में कहाँ दम था, हमारी किश्ती थी डूबी वहाँ जहाँ पानी कम था। का दिन अजीब पूरा शायरी आज निकल रहे है, मार ले है का? मार लिए हैं मैडम तो कुछ गलत नहीं न बोल रहे हैं। खैर हमसे तो आप लोग मुंह मोड़िए लिए, कोई बात नहीं। एक बात बोले दीना जी, वहाँ पर मैडम न हथू? मैडम उडम कोई नहीं है, हम ताड़ पर पी करके गिरल है, आपसे बात कर रहे हैं। जो बोलना है से खुल के बोलिए। देखिए दीना जी, लोग तो बदनाम करिए दिए, लेकिन हमारे और आपके बीच में क्या रिश्ता है से हम ही और आप जानते हैं, तीसरा कोई तो जानता नहीं है। ये तो अब आप ही बता सकते हैं भाभी, हम तो पूरी ईमानदारी के साथ रिश्ता निभाया, आपके परिवार को सेवा किया। अब हमारी सेवा में क्या खोट रह गया कि ये दिन देखना पड़ रहा है भाभी, ये तो आप ही लोग बता सकते हैं। कोई खोट नहीं रहा दीना जी, ऐसे काहे बोलते हैं? आपके प्रति आज भी हमारे दिल में उतना ही जगह है जितना पहले था, साहेब के दिल में उतना ही जगह है जितना पहले था, लेकिन क्या करिएगा, हालात ही ऐसा पैदा हो गया कि आपसे दूर होने पड़ गया। सच कहो भाभी, हम कभी सपनों में न सोचलियल कि दीना के ई दिन देखे पड़तो, कि तोहरा देखे खातिर हमरा तरसे पड़ते। जहिना देखे के समय हलो तहिना तो देखबे न कैला दीना जी, अब तो पत्नी आ गलो, आप कोची देखवा? फिर तू वही बात बोले लगला है भाभी। दिल के रिश्ता और शरीर के रिश्ता में आसमान जमीन के फर्क है। शरीर के रिश्ता भुलाया जा सकता है, लेकिन दिल के रिश्ता भुलाना मुमकिन नहीं नामुमकिन है। हम तोहरा से दिल के रिश्ता न निभैलिए भाभी। एकरा में कोई शक न हो दीना जी, तू महान आदमी है। इतना क्लोजली रिश्ता रहते भर में पवित्रता बन करके रहना सबके बस के बात नहीं था, चाहे लोग जो बोले। बोलने वाले को बोलने दीजिए भाभी, कलयुग है, पाप करने वाला का इंसाफ मिलता है और पुण्य करने वाला को सजा, जैसे हम भुगत रहे हैं। अच्छा बात कर रहा है ना, मैडम जानता थू तब पेलता थू, सोच ला जरा। बोलबे कौची दीदी, सब हम सुनत नहीं है, अब हमर सब गलत फहमी दूर हो गए दीदी। जाना ही कनाए, तोर मर्दाना इतना ईमानदार हव ने कि पानी में रह के भी प्यासा रह लो है। हम तोरा खुल करके बोले थियो और तू एकरा पर शक करही। शक कर हली दीदी, लेकिन अब ना सब गलत फहमी दूर हो गए। खाना उना खा लेला दीदी? नहीं खाही जाए थलियो, फोन कर दिलको। ठीक हो रखा दीना, भोरे फोन करी है। Okay good night. का बिनेसर भाई, धान रोपा गए, इंसान लगा सब अपने रोपनी हो। नौकरवा के रखा लिए तो बैठा करके पैसा देवे हो, खेतियो बाड़ी न करता। नहीं खैर खटलो खूब हाव, खटे वाला लड़का कहानी भाग जीते टिक गेलो। कहाँ कोची इतना में दूसर लड़का भाग जीता जितना खटले है, सब आरी कोना से गले कर दिल का, एको लेबर न लगे दिल का। देवे कर कर देखलिए ना, ऐसा लड़का के तू पैसा ज्यादा दे दमी तो का असर पड़ता। ऊपर से दारू एक बोतल रोज पिलावा ही है, ऐसा ही टिकल है। ठीक है, जैसन लड़का खोजे थनी वैसन मिल भी गेलो, लड़का मारू हो। जाई थी मैया हॉस्टलवा में बाबू भीरी, जरा घर दुआर देखिया हा। तब पैदल जी में गए, नौकरवा छोड़ा काथियल धर ले तोल गाड़िया से। छोड़ा हटावा ना, हम रोड वाला गाड़ी से चल जीवे, काजनी कहाँ गेले है? गेलो खेतवा दने कौन जीते, रुकी नहीं आते ना, चल जिया गाड़िया से। नहीं हम रोड वाला गाड़ी से चल जीवे, पागल नियन कर है, गिरा उरा दिल के तब फेरे है। बूढ़ा आठवा भी भोरे से निकाले से कहने कहाँ गेले है, अभी तक खैल के है ना। आवई हम दुकानिया से तम्बाकू ले ले बापा, एको तम्बाकू ना पीबो तो हमार पेट फूले लगता। दिनवा बचा रहा है तो हम तम्बाकू ना खरीदे पड़ा है, लाला के दे है। बाहरे से केवाड़ी बिड़ा लगल है बापा, सब गेलथिन कहाँ? चाची चाची एने ही गे? Oh, no. कोई ना है बापा, बाहरे से केवाड़ी लगा के सब गेलथिन कहाँ? एकरा बहिन के इहू केवाड़ी लागल है, एकरा मतलब मालकिनियो ना है घरे, सब गेलथिन कहाँ? मालकिन घरे ना, मालकिन खाए ला दाने लगा कोई घरे हाइये ना हाथिन, केवाड़ी बेड़ा लगा करके सब गेलथिन कहाँ? तोरा बहिन के रे मेन खजाना तो हियाँ मलकिनिया वाला सोनवा के शिकारिया है। Oh, no! तोरा बहिन के रे केतना राजा आदमी है बप्पा, सोन वाला शिकारिया चाबियनियन खूंटी में टांग के रखा है, मार दिए का? मार दे बेटा छिटवा, ये बड़ा आदमी बनने के मौका फिर नहीं मिलता। बहिन के हम तोरा ही कमियौती करेलियो, ही मौका के तलाश में तो हालियो हम।